क्वेरा ने रवीश कुमार के बारे में एक रिपोर्ट छापा है। इस रिपोर्ट को पढ़िए। दंगा करावे खातिर सब झूठ बात कैले बा। दंगा करावे खातिर सब झूठ बात कैले बा। मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। दंगा करावे खातिर सब झूठ बात कैले बा। मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। इतना बड़ा झूठा पत्रकार नइखन देश में। इतना बड़ा झूठा पत्रकार नइखन देश में। ई देश के गद्दार है आदमी के भेष में। सारा जिहदियन के हाथ साथ धैले बा। नो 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 मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। पप्पू टीपू ममता के खाली करेला भलाई। पप्पू टीपू ममता के खाली करेला भलाई। हवाला के पैसा से खाला ई मलाई। अंडर बियर में चोरौआ पाकिट। अंडर बियर में चोरौआ पाकिट अपना हाथे सियले बा। नो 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 मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। दंगा भड़काव में हमेशा एकर हाथ बा। दंगा भड़कावे में हमेशा एकर हाथ बा। एकरा पूरा परिवार के जिहदियन के साथ बा। देश के विरोध में पश्चिम के रास्ता धैले बा। नो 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 मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। रचे लाई जाल, एकरा तनिको न लागे लाज। रचे लाई जाल, एकरा तनिको न लागे लाज। 2014 से माल मिलत नहीं खे, अब चाभेला पियाज। कांग्रेस के राज में करोड़ों माल खैले बा। नो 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 मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। दंगा करावे खातिर सब झूठ बात कैले बा। मारी बाबू साहब मारी, रिफाइन पियले बा। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। हमारी न्यू वीडियो